संसारी चपासम ध्याड़ा हर साल संयुक्त राष्ट्र संगठन दे निर्देशन च 5 जून गी मनाया जंदा ऐ। चपासम मतलब चपासे दा वातावरण, पर्यावरण, माहौल, जेह्दे च प्हाड़ न, नदियां, दरेआ, चश्मे, दब्बड़, बस्तियां, ग्रां, समुंदर, प्हाड़ें दी टीसियें दे ग्लेशियर, माल मवेशी, चरिंद परिंद, जड़ी बूटी, जिंदनू बिसनू, सब किश औंदा ऐ। इंसान दी इक प्रजाति ऐ, लेकिन साढ़े कन्नै होर बी प्रजातियां इस धरती उप्पर रौंह्दियां न, जि'नेंगी डोगरी च अस आखी सकने आं जैव जून। ते जूनियें दा जेह्ड़ा इक आना माना साढ़े बजुर्गें, रिशियें मुनियें लाया हा, ओह् हा कि इंसान दे घर च जन्म औने कोला पैह्लें बी असें बक्खरी बक्खरी जूनियां भोगियां। ओह् इक विकास क्रम ऐ, इक एवोल्यूशन दा इक आभास हा, जेह्दा मतलब ऐ कि इंसान होमो सैपियंस दे रूप च औने कोला पैह्लें जि'नें अलग-अलग लाइफ फार्म दे रूप च जीव जंतु, रुक्ख बूह्टे विकसत होए, उं'दा इक आना माना साढ़े रिशी मुनियें अपने द्रिश्टीकोण दे स्हाबें दित्ता, 84 लक्ख। 84 लक्ख दियां जेह्ड़ियां जैव जूनां न, जेह्ड़ी इक किस्म दी जैव विविधता ऐ जां जींदियें चीजें दा बन्न सबन्न ऐ, ओह् छड़ियां आपूं गै, आपूं पिच्छें इक दूए उप्पर निर्भर गै नेईं, पर उं'दे जीवन चक्कर दे कन्नै होर बी जेह्ड़ियां अजिंदलियां चीजां न, अजैव चीजां न, जिं'दे च जान नेईं ऐ, पर ओह् घटक, ओह् कारक बी उन्नियां गै म्हत्तवपूर्ण न, तां गै जीवन इस धरती उप्पर संभव होए दा ऐ। मतलब, जीव जंतु, पेड़ पौधे गी जरूरी ऐ धुप्प, धुप्प दे बगैर जीवन दी कल्पना नेईं होई सकदी। तो ये सारी ऊर्जा, जेह्ड़ी शक्ति, जिस बी रूप च अस दिक्खने आं, चाहे ओह् बगदे दरेआ दी होए, नाड़ू दी होए, पक्खरू पखेरुएं दे गीतें सुरें च होए, इंसान दे कम्म करने दी जितनी बी गतिशीलता ऐ ओह् होए, समुद्र दियां लैह्रां होन, दौड़ने दी प्रक्रिया होऐ, सोचने दी प्रक्रिया होऐ, रोटी पचाने दी प्रक्रिया होऐ, एह् सारी जेह्ड़ी, एह्दा अल्टीमेट सोर्स जेह्ड़ा एनर्जी दा, ऊर्जा दा, शक्ति दा, ओह् सूरज गै। शायद तां गै साढ़े बजुर्गें सूर्य नमस्कार दी प्रथा शुरू कीती ही। बडलै उट्ठियै, न्हाई धोइयै सूरज गी नमस्कार करना। उस सूरज गी जिसदे बगैर जैव विविधता, जैव जून फली फुल्ली नेईं सकदी। एह् जैव जून, वनस्पति ते एह्दे कन्नै बरखा बी किन्नी जरूरी ऐ। बगैर बरखा दे साढ़े जंगल जाड़ सुक्की जाङन, पक्खरू पखेरू, जीव जंतु त्रेहाए मरी जाङन। इंसान बी पानी दे बगैर नेईं रेही सकदा। साढ़े शरीर दे बिच बी पानी ऐ, खून पानी दे बगैर होई नेईं सकदा। तो पानी बी इक जीवन दी ओह् जरूरी इक चीज ऐ, जिस दे बगैर एह् धरती जीवन गी अग्गें नेईं चलाई सकदी। इस आस्तै रेन जां बरखा, बदल, एह् बी जरूरी न। और सारा पानी जेह्ड़ा असेंगी ओह् पीने लायक नेईं ऐ। इस धरती उप्पर इ'यां ते अस आखने आं कि 71% पूरी जमीन दे उप्पर पानी ऐ, पर ज्यादा पानी ते खारा पानी ऐ समुंदरें च। 96% कोला बी ज्यादा पानी जेह्ड़ा ऐ ओह् छड़ा समुंदरें च मिलदा ऐ। हिंद महासागर, प्रशांत महासागर, अटलांटिक, बे ऑफ बंगाल। तो ओह्दे जेह्ड़े पानी जेह्ड़ा पीने दे काबल ऐ, ओह् बड़ा घट्ट ऐ। बड़ा हारा पानी प्हाड़ें दी टीसियें उप्पर ग्लेशियर दे रूप च मौजूद ऐ। जेह्ड़ा फ्रैश वाटर ऐ, ओह्दा 69% हिस्सा जेह्ड़ा ऐ ओह् परमाफ्रास्ट ऐ, मतलब ग्लेशियर, बर्फ दे तौर पर। 30% दे कोल कोल सिर्फ जमीन च ऐ, जमीन दे हेठ ऐ, जि'नेंगी अस कदें कदें ट्यूबवैल दे राहें खूह् कड्ढियै उसी उप्पर आह्नने दी कोशश करने आं। पर जेह्ड़ा पानी सरफेस उप्पर ऐ, नदियें, नालें, नाड़ुएं च, बाईं च, कोरजू पानी जां बगदा पानी, ओह् ते बड़ा घट्ट ऐ, 2.5%। फ्रैश वाटर दे पूरे अवेलेबिलिटी दा सिर्फ 2.5% हिस्सा गै पीने योग्य ऐ। और उस पानी गी बी असें खराब करी ओड़ेआ। जिसलै उद्योग क्रांति होई, फैक्टरियां बनियां, सीमेंट फैक्टरी, चमड़ा रंगने आह्लियां फैक्टरियां, इवन शुगर मिल्स, गड्डियां दा औना जाना, केई किस्म दे कीटनाशक दा इस्तेमाल, एग्रीकल्चर, अंग्रेजी रसैनी हैल, एह् सारियां चीजां इसने प्रदूषित करी दित्ता पानी, त्रक्कल मचाई ओड़ी पानी च। तो साढ़े पीने आह्ले पानी दियां जेह्ड़ियां नदियां न, जम्मू दी अस तवी दी गल्ल गै करचै, एह् पानी बी कदें पीता जंदा हा, लेकिन हून एह् पानी जेह्ड़ा ऐ, जिस जम्मू शैह्रै दे बिच्चै तवी बगदी ऐ, ओह् पानी अस इ'यां डायरैक्ट नेईं पी सकदे, उसी ट्रीट करना पौग। लेकिन कदें पानी इन्ना साफ सुथरा हा कि इसी डायरैक्ट अस पी सकदे हे। तो जेह्ड़ी ऐ ओह् काली कुंडी ग्लेशियर, डुड्डू दे लाके, लाटी तसील, उधमपुर जिले चा निकलदी ऐ। ते उत्थे ते हिमनद न, बर्फ ऐ, जंगल जाड़ न, सैल्ले दब्बड़ न, उत्थों दा पानी अस पी सकने आं। लेकिन जि'यां जि'यां तवी थल्लै ढलदी ऐ, अग्गें बगदी ऐ, फिर केई निक्के निक्के ग्रां, शैह्र, बस्तियां, नग्गर, चनैनी दे बाद एह् ज्यादा मैली होन लगदी ऐ, त्रक्कलन लगदी ऐ। ते जि'यां जि'यां एह् पुजदी ऐ जम्मू दे बिच शैह्रा च, ते एह् भलेआं गंदी होई गेदी होंदी ऐ। तो पीने दा पानी बी बड़ा इंपार्टेंट घटक ऐ। मिट्टी, मिट्टी बड़ी जरूरी चीज ऐ। मिट्टी दे बगैर ते अस कल्पना गै निं करी सकदे अपनी सभ्यता दी जां जिंदगी दी। एह्दे उप्पर गै पनपदी ऐ साढ़ी फसल, खड़ोंदे न जंगल, क्योंकि सारी नशो नुमा जेह्ड़ी ऐ ओह् मृदा, मिट्टी च ऐ। लेकिन साढ़े जिन्ने बी रसायन जां असें बूह्टे बड्ढे, चाहे ओह् सड़क बनाने आस्तै, चाहे हाइड्रोइलैक्ट्रिक डैम दे विकास आस्तै, जेह्ड़े जगह पानी दे बिच डुब्बी गे, जि'यां थेन डैम, रणजीत सागर डैम जित्थै बनेआ, बड़े सारे रुक्ख बूह्टे जेह्ड़े न पानी दे हेठ आई गे। इ'यां गै गुरेज च जेह्ड़ा हाइड्रोइलैक्ट्रिक डैम बनेआ, उस कारण बड़वन दा इलाका जेह्ड़ा पानी दे बिच समाई गेआ। इ'यां गै चन्हाब उप्पर बी असें किन्ने हाइड्रोइलैक्ट्रिक डैम बनाए दे न। तो मतलब आखने दा ऐ कि बड़े सारे हिस्से दे बिच इक तनाऽ ऐ, इक उथल पुथल ऐ, जेह्दे कन्नै साढ़े जेह्ड़े इकोसिस्टम, उं'दी क्वालिटी च, उं'दी गुणवत्ता च बड़ा फर्क आई गेदा ऐ। और इस इकोसिस्टम दे असंतुलन गी जां इस बगाड़ गी ठीक करना होग, इस दे सुधार करने आस्तै गै संयुक्त राष्ट्र संगठन ने इक दशक मनाने दा फैसला कीता दा ऐ। 5 जून 2021 गी इस दशक दी शुरुआत होग, ओह्दी घोशणा होई गेदी ऐ। और कल 5 जून गी अंतरराष्ट्रीय पारितंत्र बहाली दा दशक जेह्ड़ा ऐ ओह् मनाया जाग, ओह् मनाया जाग। इकोसिस्टम केह् होंदा ऐ? इकोसिस्टम होंदा ऐ इक पारिस्थितिक तंत्र, जां आखो पारितंत्र, जां जिंदलें दा इक खास चेचा समूह, जेह्दी इक अपना रूप सरूप होंदा ऐ, जेह्दी अपनी इक चेच होंदी ऐ, टकोह्दा होंदा ऐ, उसी अस दूरा दा गै परखी सकने आं, पंछानी सकने आं जे एह् इक बक्खरा जैव तंत्र ऐ, बक्खरा पारितंत्र ऐ जां बक्खरा इकोसिस्टम ऐ। जि'यां जंगल, जिसलै अस शिवालिक च नजर दौड़ाचै तो जंगल दा इक रूप सरूप असें दिक्खने गी औंदा ऐ। फिर इ'यां अस घाए दे घुलाइयां ते दब्बड़, जित्थै छड़ा घाऽ होंदा, रुक्ख निं होंदे, पर ओह्दे बिच बी खड़कन्नू लब्भी सकदे न, बटेर लब्भी सकदे न, घाऽ होंदा, निक्की निक्की बूचड़ी बी I जंदी, जि'यां काला भंगरा जां निक्की मुट्टी इट्ट सिट्ट। एह् जेह्ड़ी ऐ, एह् जगह बी इक ग्रासलैंड इकोसिस्टम होंदा ऐ, माने एह्दा पारितंत्र जंगल कोला थोह्ड़ा बक्खरा होंदा ऐ। इ'यां गै अगर प्हाड़ें उप्पर चली जाचै ते प्हाड़ें जित्थै बर्फ गै बर्फ होंदी ऐ, हिमनद होंदे न, ग्लेशियर होंदे न, जित्थै गर्मी बी निं होंदी, छड़ी ठंड गै होंदी ऐ, और उत्थै ज्यादा पानी जेह्ड़ा ऐ जम्मे दा गै लभदा ऐ, जि'यां हिमालय दी चोटियें उप्पर कंचनजुंगा, माउंट एवरेस्ट जां स्योज धार दियां उप्पर उप्पर जेह्ड़ियां टीसियां न, इं'दा इक अपना बक्खरा पारितंत्र ऐ, जैव तंत्र ऐ। उत्थूं दे रुक्ख बूह्टे बक्खरे, जि'यां भोज पत्तर, सरंगड़, उत्थूं दे जीव जंतु, पक्खरू पखीरू बक्खरे, जि'यां बर्फ दा तित्तर जां बाकी चीजां। इ'यां गै पत्तरें दे स्हाबै कन्नै बी अस बक्खरे बक्खरे करी सकने आं जैव तंत्र। अगर पत्तर सूई आह्ला लेखा न, जि'यां रां, तोस, देआर, तां उं'दा इक बक्खरा रूप सरूप उ'नें जंगलां दा लभदा ऐ। जित्थें चौड़े पत्तरें आह्ले जंगल रुक्ख न, उं'दा रूप सरूप जि'यां शिवालिक च ओह् बक्खरा ऐ। इ'यां गै झीलें दा बी इक अपना तंत्र ऐ। मानसर, सरूईंसर, एह् तंत्र जेह्ड़ा ऐ, जैव तंत्र जेह्ड़ा ऐ, पारितंत्र जेह्ड़ा ऐ, जिसी इकोसिस्टम अंग्रेजी च आखदे न, एह् बक्खरा ऐ। माने जंगल कोला जां दब्बड़ें कोला एह् इक बक्खरा रूप दा जैव तंत्र ऐ, जेह्दे च मछलियां होंदियां न, जेह्दे च बक्खरे बक्खरे जड़ी बूटियें च बरेआं होंदी ऐ, एकोरस कैलामस, जित्थै केई किस्म दे जल कां होंदे न, कार्मोरेंट्स, मरगाइयां होंदियां न, डबीरनू होंदे न। तो मतलब एह् जैव तंत्र बक्खरा ऐ, क्योंकि इत्थूं दा रुक्ख बूह्टे इत्थूं दे बक्खरे, उ'ऐ होई सकदे जेह्ड़े पानियै दे लागै उग्गी सकदे न, जि'यां बैदा होई सकदा ऐ। सारे रुक्ख बूह्टे उत्थै नेईं उग्गी सकदे, क्योंकि पानी दा पारितंत्र ऐ। समुद्र दे बिच किन्ना ज्यादा असें उथल पुथल मचाई दी ऐ। दिन रात ज्हाज चलदे न, मछलियां पकड़ियां जंदियां न, दरियाएं दे बिच रुढ़ी दी कचरे, मोमी कचरे, दोआइयां, जैह्र, हैल सारा जाइयै समुद्र च गै रलदा ऐ। उत्थूं दे बी केई जीव जंतु, खास करियै मोम दे ज्यादा बरतोने करियै, मोम दे निक्के निक्के हिस्से जेह्ड़े उं'दे शरीर च जाई पुजदे न, जां ओह् केई बारी इ'नें मोमें दे बिच अपनी जिंदगी कोला महरूम बी होई जंदे न। तो खासी इस पारितंत्र च बी जेह्ड़ी ऐ सुधार आह्नने दी लोड़ ऐ। एह् जेह्ड़ी जैव तंत्र ऐ जां पारितंत्र ऐ जां इकोसिस्टम ऐ, इस दे संतुलन गी ठीक करने आस्तै गै एह् आह्वान कीता गेआ ऐ संयुक्त राष्ट्र संगठन दी तरफा दा कि अस 10 साल, 2021 कोला लेइयै 2030 तक जैव तंत्र जां पारितंत्र दी बहाली, जां एह्दे च जेह्ड़ा बिगाड़ आए दा, जेह्ड़ा एह्दे च उथल पुथल होई दी ऐ, उसी सुधारने च सारे देश अपनियां अपनियां नीतियां बनाङन, योजना बनाङन, चाहे ओह् जंगल दा पारितंत्र होए, चाहे ओह् झीलें दा, वैटलैंड्स दा पारितंत्र होए, चाहे ओह् ग्रासलैंड दा पारितंत्र होए, चाहे ओह् इंसान दा मॉडिफाइड क्रॉपलैंड पारितंत्र होए, इवन शैह्र नग्गर दा बी इक पारितंत्र अस आखी सकने आं, क्योंकि इत्थै बी कुतै न कुतै साढ़े रुक्ख बूह्टे बी हैन, असें लाए दे बी हैन। इत्थै बी असें मैन मेड पॉन्ड्स बनाए दे न, जिं'दे च मछली होंदी ऐ, केई किस्म दे जानवर, परिंदे शैह्रें च बी होंदे न। तो शैह्रें दा बी इक पारितंत्र ऐ, इकोसिस्टम ऐ, अर्बन जां सिटी इकोसिस्टम, जेह्दे बिच बी अगर इको फ्रेंडली तरीके कन्नै अस गड्डियां चलाचै, फॉसल फ्यूल्स दा इस्तेमाल घट्ट करचै, प्लास्टिक दा जेह्ड़ा रैपिंग, जेह्ड़ा लपेटने दा और सजाने सुआरने च असें मोम प्लास्टिक दा इन्ना ज्यादा इस्तेमाल करना शुरू करी दित्ते दा ऐ, जिस कन्नै साढ़े शैह्र गै गंदे नेईं होए करदे। शैह्रै दे कन्नै बगदी जि'यां तौ ऐ जां होर नदियां न, लखनऊ दे बिच जि'यां गोमती ऐ, ते इस तरीके कन्नै सारी नदियां दा जेह्ड़ा दारोमदार ऐ जां उं'दी खूबसूरती ऐ जां उं'दी शुद्धता जेह्ड़ी ऐ, ओह् एह्दे उप्पर डिपैंड करदी ऐ कि अस शैह्री जीवन किस तरीके कन्नै गुजारा करने आं? क्या ओह् पर्यावरण चपासम दे कन्नै रली मिलियै तालमेल बनाइयै करै करने आं, जां इन्ना ज्यादा दोहन प्रकृति दा होआ करदा ऐ, इन्ना ज्यादा भौतिक चीजें दा इस्तेमाल होआ करदा ऐ, इतनी ज्यादा कंजम्पशन जेह्ड़ी ऐ बधी गेदी ऐ चीजें दी, कि उसदा जेह्ड़ा सॉलिड वेस्ट ऐ, ओह्दा जेह्ड़ा कचरा ऐ, उसी स्हेई ढंगै कन्नै डिस्पोज करने आस्तै बी जगह नेईं लभदी। जि'यां कश्मीर दे बिच बी अस दिक्खने आं कि बड़ा सारा म्युनिसिपल वेस्ट जेह्ड़ा ऐ, ओह् अच्छन झील दे कंढै लाए दा ऐ, जेह्दा सारा विशैला जेह्ड़ा हवा ऐ जां ओह्दा जेह्ड़ा पानी ऐ, ओह् कुतै ना कुतै अंचार लेक च बी रलदा ऐ। अंचार लेक दी जैव विविधता खतरे च ऐ। डल दा पानी बी पीता जंदा हा कश्मीर च, लेकिन हून ओह् पीने जोग नेईं ऐ। ओह्दे बिच बी शैह्रा दा और हाउस बोट शिकारें दा बी कुछ ना कुछ कचरा ओह्दे च रलदा ऐ। जंगलें दे बिच असें जिन्नी रुक्खें बूह्टें दी कटाई विकास दे लेई शुरू कीती ऐ, ओह्दे फलस्वरूप च बी जंगल दा जेह्ड़ा स्वास्थ ऐ, जंगल दी जेह्ड़ी गुणवत्ता ऐ, ओह्दे च बी फर्क आए दा ऐ। जिन्ने घने जंगल अज्ज कोला 60 साल पैह्लें, 100 साल पैह्लें होंदे हे, ओह् अज्ज उन्ने घने जंगल नेईं न। जंगलें दे बिच जित्थै खाल्ली जगह न, जित्थै बड़ी ज्यादा चरांद होंदी ऐ, ग्रेजिंग होंदी ऐ, उत्थूं दी बड़ी खरी जड़ी बूटी जेह्ड़ी ऐ, ओह् लतड़ोई गेदी ऐ, घटी गेदी ऐ। उं'दी जगह होर वीड्स I गेदियां न, जिं'दी लोड़ नेईं, जेह्ड़े साढ़े देश दियां नेईं न जड़ी बूटियां, जि'यां पंज फुल्ली शिवालिक च फैली गेदी ऐ। एह् बहुत ही जड़ी बूटी गंदी वीड मन्नी जंदी ऐ, जेह्दे करी साढ़ी अपनी जड़ी बूटी ऐ, जेह्ड़ी अपनी देसी जड़ी बूटी ऐ, जिं'दा इस्तेमाल अस दोआइयें च करने आं, अपनी इलाज आस्तै करने आं, ओह् चीजां घटी गेदियां। इ'यां गै गाजर घाऽ, पार्थीनियम हिस्टीरोफोरस, ओह् बी रजौरी दे लाके च बड़ी ज्यादा ऐ, और डोडा चनाब दे लाके च बी साढ़ियां जेह्ड़ियां ग्रासलैंड्स, उं'दी डाइवर्सिटी गी इक ग्रैह्न लाई ओड़े दा ऐ इस पार्थीनियम हिस्टीरोफोरस नांऽ दी गाजर घाऽ, मैक्सिकन ग्रास जां कांग्रेस घाऽ बी कदें इसी आखदे हे। तो एह् जेह्ड़ी इन्वेसिव एलियन स्पीशीज न जां वीड्स न जां खरपतवार ऐ, जो साढ़े देश दी नेईं, इसगी बी पुट्टना, पुट्टी सुट्टना अपने जंगल कोला, अपने पर्यावरण चा, एह् बी शामिल ऐ इस इकोसिस्टम रेस्टोरेशन दी। जेह्ड़ी घनत्व ऐ, डेंसिटी ऐ, ओह् परतियै ठीक करनी होग। इकोसिस्टम रेस्टोरेशन दे दायरे च असें अपने तलाऽ, झीलां, दरेआ, नदी, एह्दी सांभ संभाल करनी होग, एह्दी सफाई रक्खनी होग। ग्रासलैंड दे बिच, घुलाइयें दे बिच, दब्बड़ें दे बिच, जित्थें पंज फुल्ली आई गेदी ऐ, कांग्रेस घाऽ आई गेदा ऐ, पार्थीनियम जां जोजड़े फैली जा करदे न, उं'दा कंट्रोल बी बड़ा जरूरी ऐ। इकोसिस्टम रेस्टोरेशन मतलब पारितंत्र दी बहाली दे बिच असेंगी दिक्खना होग कि शैह्रें दे बिच जेह्ड़ा मोम दा इन्ना ज्यादा चलन, इन्ना ज्यादा इस्तेमाल, और खासकर कोविड कोरोना दे दौर च इन्ने ज्यादा मास्क, पीपीई किट इक बारी इस्तेमाल कीते ते फिर ओह् सुट्टने पौंदे न। ऐसे म्हौल दे बिच जिन्ना ज्यादा कचरा, एह्दा डिस्पोजल केह् ऐ, ओह्दे उप्पर बी असेंगी नजर रक्खनी होग। एह् डिस्पोजल, एह् ऐसा निं होना चाहिदा कि कोई चीज चुक्की ते उसी अग्ग लाई ओड़ी। Plastic, non biodegradable waste, styrofoam, cup, plates, एह् सारी चीजें गी अगर अस फूकचै तो वातावरण दे बिच खराबी आई जंदी ऐ। जी, साह् लैने आह्ली जेह्ड़ी हवा ऐ, ओह् दूषित होई जंदी ऐ और उस कन्नै साढ़ी सेह्त जेह्ड़ी ऐ, खराब होई जंदी ऐ। इवन केई किस्म दे प्रकोप जेह्ड़े जिंदरुएं, बिस्नुएं दे, जि'यां कोरोना बिस्नु ऐ जां इबोला बिस्नु ऐ, केई किस्म दे सार्स बिस्नु जेह्ड़े न, ओह् इस पर्यावरण च रमें चमें कुतै न कुतै जंगली जनौरें च रौंह्दे न। लेकिन जिसलै पर्यावरण खराब होंदा ऐ, चपासम खराब होंदा ऐ, जंगल कटदे न, नदियां नाले च प्रदूषण फैली जंदा ऐ और साढ़ा जेह्ड़ी जीवन शैली ऐ, ओह् इ'नेंगी रमें चमें नेईं रौह्न दिंदी अपने प्राकृतिक जगह च, ते एह् फिर इंसान दे उप्पर बी हावी होई जंदे न, बमारियां काज करदे न। पर्यावरण चपासम दा ध्याड़ा 5 जून 1972 च पैह्ली बारी स्वीडन दी राजधानी स्टॉकहोम च मनाया गेआ हा और उत्थै श्रीमती इंदिरा गांधी, उस बेल्ले दियां प्रधानमंत्री, उ'नें चेयर कीती ही ओह् मीटिंग। और उ'नें शेखुल आलम नुंद ऋषि दा ओह् कोट बी पढ़ेआ हा, "अन पोशतेली एली वन पोशी", जेह्दा मतलब ऐ जदूं तक्कर जंगल न तदूं तक्कर गै असेंगी अन्न दी सुरक्षा ऐ, अन्न दी उपलब्धता ऐ। वैदिक काल कोला गै लेइयै साढ़े यज्ञ हवन च केई किस्म दी जड़ी बूटी दे जेह्ड़ा हवन च शामिल कीता गेआ, ताकि ओह्दी धुएं कन्नै, ओह्दी खुशबू कन्नै केई किस्म दी बैक्टीरिया, वायरस जेह्ड़े न, ओह् नेईं पनपन घरें च, साढ़े वातावरण च। जि'यां जंड दी लकड़ी, अम्ब दी लकड़ी, खैर दी लकड़ी, कपूर, हल्दी, उबटन जेह्ड़ी साढ़े रसोई च होंदी ऐ, उसदा इस्तेमाल दवाइयें च। केई जड़ी बूटियां साढ़े जंगलें च घटे करदियां न, जि'यां पतरीस काफी ज्यादा कड्ढी जंदी ऐ जंगलें चा। कुट्ठ, कुट्ठ ते मुक्की गै गेई। और इक टाइम हा, जम्मू कश्मीर दा कुट्ठ एक्ट बड़ा मशहूर हा राजे दे टाइम च, और इस दे तैह्त कुट्ठ जेह्ड़ी ऐ विदेशें च बी भेजी जंदी ही। और ओह् कुट्ठ अजकल बड़ी आईसीयू च पेदी, समझी लैओ, क्रिटिकली इंडेंजर्ड जड़ी बूटी ऐ। अगर अस एह्दियां वनस्पतियां, जड़ी बूटियां आयुर्वेद च, यूनानी च, सिद्धा च, आमची दे सिस्टम च बरतना चाह्न्ने आं, तो इं'दी खेती करनी बी जरूरी ऐ, तां जे खेती करियै इं'दी उपलब्धता जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े फार्म लैंड्स बिच, पंचायत बिच होऐ। इंडियन बायोडाइवर्सिटी एक्ट 2002 दे तैह्त जेह्ड़ियां बायोडाइवर्सिटी मैनेजमेंट कमेटियां बनियां न, जम्मू कश्मीर च बी बनी दियां न, पंचायत लेवल उप्पर ते अर्बन लोकल बाडीज दे लेवल उप्पर, उ'नेंगी बी एह् कल दा ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, संसारी चपासम ध्याड़ा, विश्व पर्यावरण दिवस, जेह्दा आह्वान ऐ इकोसिस्टम रेस्टोरेशन, पारितंत्र दी बहाली, जैव तंत्र दा रख रखाऽ, इसदी सेह्त च सुधार, ताकि साढ़े औने आह्ले कल दा जेह्ड़ा स्वास्थ्य ऐ साढ़ा, ओह् ठीक र'वै, अन्न दी आपूर्ति असेंगी लगातार मिलदी र'वै, पानी दे पीने दी तंगी नेईं होए। इस आस्तै जरूरी ऐ पर्यावरण दी सांभ संभाल रक्खनी। इस गल्ला जरूरी ऐ जैव जून गी बचाई रक्खना। इस आस्तै जरूरी ऐ मोम, प्लास्टिक कचरे दा बरतून घट्ट कोला घट्ट करनी। जरूरी ऐ औने आह्ले बरसांती च, जुलाई दे बाद, अस ज्यादा कोला ज्यादा अपने भारती हिंदुस्तान च जेह्ड़े संस्कृति कन्नै जुड़े दे धार्मिक बूह्टे न, जि'यां बड़ ऐ, बौड़ ऐ, सुहांजना ऐ, कतरेआड़ कचनार ऐ, मौलसरी ऐ, सरें ऐ, किक्कर ऐ, प्हाड़ें च गूं ऐ, मन्नू मराल ऐ, चनार ऐ, रिंगा ऐ, पैंडाक ऐ, जां फिर देआर ऐ, कायल ऐ, त्रिकन्ना कांजल ऐ, जां भोजपत्र ऐ, एह् बूह्टे जेह्ड़े असेंगी लाने चाहिदे। लेकिन जम्मू जित्थै बरसांत होंदी ऐ, उत्थै जुलाई, अगस्त, सितंबर च एह् बूह्टे लग्गने न। ते प्हाड़ी लाके च, जित्थै बर्फानी लाका ऐ, जि'यां कश्मीर दा लाका, उत्थै एह् बूह्टे जेह्ड़े न, दिसंबर, बर्फ पौने कोला पैह्लें जां फिर बर्फ पिघलने दे कोल कोल, फरवरी मार्च च लगदे न। तो एह् जेह्ड़े 10 साल दा संयुक्त राष्ट्र संगठन दी तरफा दा आह्वान ऐ, International Decade for Ecosystem Restoration, जां पारितंत्र बहाली दा दशक, 21 कोला 30 तक, और जिस दी शुरुआत, जिस दी लांच कल 5 जून 2021 गी संयुक्त राष्ट्र संगठन दी तरफा दा कीती जा करदी ऐ। आओ सारे रली मिलियै अपनी संस्कृति गी परतियै मजबूत बनाचै। संस्कृति दे ओह् सनेह जिस कन्नै असें प्रकृति दी पूजा शुरू कीती, आमली दी पूजा, बड़ दी पूजा, तुलसी घर घर उसदी पूजा, उसदी म्हत्ता, और प्लास्टिक मोम दी जगह मलूंगर दे पत्तल डूने जां पलाएं दे डूने दा इस्तेमाल परतियै जेह्ड़ा साढ़े बजुर्गें असेंगी दित्ता हा, उसगी अस परतियै अपने कार्यशैली च लाचै, जीवन शैली च लाचै। खास करियै युवा पीढ़ी आस्तै एह् बड़ा लाजमी ऐ कि अस अपने पर्यावरण दे सुधार आस्तै, पारितंत्र दे सुधार आस्तै ज्यादा कोला ज्यादा योगदान देचै और इस कंज्यूमरिज्म गी, जेह्ड़ा इको फ्रेंडली ऐ, उसगी बधाचै ते जेह्ड़ा कंज्यूमरिज्म पर्यावरण च पासम गी खराब करदा ऐ, उसगी अस घटाचै, मैनेज करचै। तो एह् सनेह दे कन्नै तुसें सारें गी संसारी चपासम ध्याड़े, विश्व पर्यावरण दिवस उप्पर शुभकामनाएं।